घाम लागता ए राजा घाम लागता केहू के धैले बा बीमारी। तो भाई आज हम आइल बानी अच्छी लगे विनोद भाई लगे हम सुनिए कि बहुत बढ़िया गाना गावे न आज जे के भाई गाना गवावे खोई आ जाए विनोद भाई ना हो विनोद भाई के लगे आ जाए गाना गवाली इनका कोई को गानो हिट बा तार कोई गानो हिट बा ना कौन गाना हिट बा तार घाम लागता ए राजा घाम लागता हाँ तो निगाह तब सुन लो भाई चलो गाना घाम लागता ए राजा घाम लागता केहू के धैले बा बीमारी हमरा घाम लागता। वाह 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 और एगो गा दो ना यार। एक भाई हमरा के पिठा द नहीं हरवा ए बलम जी रहे के अकेले रहे काहे कई लगावाना बोली माई बाबू के में खिलावाना कौन बहनवा करब अरे कौन बहनवा करब आ खाई ले जारवा ए बलम जी काहे जोर खा लब काहे जोर खा लब खाए पिए नहीं